तांत्रिक शक्ति त्रिशूल में समाहित हो गई बा। अभी भी समय बा, बता दे मणि के पता, बता दे। चाहे कुछ हो कर ले, बाकी मणि तो हर किस्मत में नहीं खिया गोहीनाथ। साधु हो के औरत परवार पैखाना में पैदा भई रहलिस किरांडी खाना में रे। गलती कर दे ले तू, हमार जन्म पहुंच के आपन मरण तय कर दे ले तू। भरोत सिंह, एकली के मौत पे ही हमने के जीता, मिटा दे दुष्ट के। अरे मुंह का देखत बड़ा, मारा सारे के, मारा। सुनी, वो त्रिशूल इस झंडे से स्पर्श करा दी, हम आजाद हो जाएंगे। अगर इन्हें गिनी आजाद हो गए ना तो क्या हो गया ना छोड़ी। घेर ला सारे के, घेर ला। अब जल्दी से हमारा भाई के ठीक कर, ना हम तो जान ले ले। साफ चपाट बाड़े ते मणि हासिल करे खातिर अघोरी तोहरा के हमरा खिलाफ इस्तेमाल कैले बा। बुलेट मर चुकल बा, इना हो सकेला। और मरल आदमी कबो जिंदा ना होला। ए घोरी, तू हमारा जज्बात से खिलवाड़ कैले, हम तोरा का जान से मार दे।
बेटा बेटा हमार बेटा। माई देखा तार पतो एकदम सही सलामत बिया। दुल्हन अम्मा जी रवा चिंता मत करी, राहुल बेटा के कुछ ना हुई। हम अपना वचन पर अटल बानी। और अब भोलेनाथ के बारी बा। बेटा हे प्रभु, भविष्यवाणी के अनुसार आज हमने के तन के मिलन के योग बा। हम रवा से विनती करत आनी कि अगर हमार पतिव्रता प्रेम में शक्ति बा तो हमके नाग योनि से मुक्त कर दी। ओम नमः शिवाय। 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 ओम नमः ई का करतानी जी? जोखा तानी कि नागिन निकलना के बाद वजन सही बा कि घटल बा। का हो भाई लोग, तू लासही मेहरारू देख के शादी करियो कि 4 दिन ना आइयो खई त गांव के लोग के पते ना चली कि मेहरारू खइले बिया कि भूखल बिया। का हो मामा?